अतिमधुरचापहस्ताम् अपरिमितामोदमानसौभाग्याम् अरुणामतिशयकरुणाम् अभिनवकुलसुन्दरीम् वन्दे। ॐ ऐं ह्रीं श्रीं ककाररूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कल्याण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कल्याणगुणशालिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कल्याणशैलनिलयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कमनीयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कलावत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कमलाक्ष्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कल्मषघ्न्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं करुणामृतसागरायै नमः। ॐ